दोस्तों, आपने पहला भाग में देखा, ग्राम चकरदा पहुंचा था, वहां पर माता का दर्शन भी कराए और विधायक जी आए हुए थे। ठीक है, आप आगे देखिए। नारायण की जय हो। जय हो। हमर आभार व्यक्त प्रकट करे बर कुमारी भास्कर जी ला मैं पहले आमंत्रित करत हूँ। ओमन दो शब्द बोल के हमर सम्मानित करें कुमारी भास्कर जी। और ओमन के तुरंत पश्चात सरपंच महोदय जी आभार व्यक्त प्रकट करें। कुमारी भास्कर जी दो शब्द बोल के संबोधित करें हमर ये ग्रामवासी। बोलो भारत माता की, लक्ष्मी माता की, छत्तीसगढ़ महतारी की। आज चकरदा गांव में हर साल के भांति इस साल भी महालक्ष्मी के पूजा में उपस्थित हमर माननीय विधायक किस्मत लाल नायक, कहूँ आबे ना हो, खींची तो। जो कि मोला आज भी, कभू भी हमर विधायक महोदय जी छोटे बहनी से कभू कम नहीं समझे। हमेशा जहाँ भी जात हूँ, बहुत मान सम्मान से मोर मन ला गदगद कर देथे। और हमर ब्लॉक अध्यक्ष बलराम भुई जी और जिला सदस्य नोमिना जगत जी और ब्लॉक अध्यक्ष मानिकपुरी मैडम जी और सबो ग्रामवासी मन ला मोर नमस्कार, जय जोहार। आज हमर सौभाग्य के बात है कि आप मन के गांव में हमला महालक्ष्मी पूजा में आए के मौका मिलिस। मैं आप मन ला ज्यादा समय नहीं लूँ, मैं यही कहना चाहत हूँ कि आप मन के कोई भी अगर काम होही जनपद में, तो मैं आप मन के सेवा करे बर हमेशा तत्पर हूँ। और मैं यही आशा विश्वास करत हूँ आप मन से कि मोला सेवा करे के मौका जरूर दूहू। अतनी बोल के अपन वाणी ला विराम देत हूँ। जय जोहार। हमर ग्रामवासी के ओर से सब मुख्य अतिथि मन ला गाड़ा गाड़ा जोहार, धारा धारा जोहार है। और साथ ही साथ में हमर गांव के पंचायत के सरपंच महोदय श्रीमान माननीय दामोदर चौहान जी ला सादर आमंत्रित करत हूँ। दो शब्द बोल के आभार व्यक्त प्रकट करते हुए हमर किस्मत लाल नंद विधायक जी के साथ साथ जम्मो मुख्य अतिथि मन ला आभार व्यक्त करें। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जो हमर नौजवान और हमर विकास, जो ग्राम के विकास लॉकडाउन होते हुए भी अपने गांव के विकास करें और विधायक के चलते हमर गांव के उन्नति करें, विकास करें, ओमन के लिए एक बार जोरदार ताली से स्वागत। जो हम दोस्त से हमर विधायक जी ला संबोधित करें। बोलो, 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 लक्ष्मी माता की, अपने अपने माता पिता की, गांव के देवी देवता की, यहाँ समस्त हमर ग्रामवासी और हमर मुख्य अतिथिगण, आप मन ला, सब झन ला माँ लक्ष्मी के पावन पर्व के हार्दिक शुभकामना और हार्दिक बधाई। जो अभी हमर संचालक ललित पटेल जी जो बोलत हैं कि कोरोना काल चलते हुए हमर सरपंच महोदय हमर गांव के विकास करिन हे, ओमन के प्रार्थना है जो बोलत हैं, लेकिन सबके आश्रय जात हे मोर विधायक किस्मत लाल नंद जी के। ओमन के बिना कुछ नहीं हो सकत रहे। लेकिन आज बड़ा गर्व की बात है कि आज मोर जात के, मोर समाज के और हमर किस्मत लाल नंद जी के कारण से हमर गांव के विकास बड़ी जोर से होत हे हमर गांव में। तो हमर ग्रामीण जन मन ला मोर करबद्ध प्रार्थना है, जो हमर विधायक हमन ला आंखी निपोर के बिल्कुल देखत हे। अभी ऊपर हाथ करके हमर जो विकास कर दे हमर गांव के, तो वो हाथ ला बिल्कुल नहीं बुला तुमन। विरोध नहीं का। कंजर साहब जिंदाबाद। कंजर साहब जिंदाबाद। किस्मत लाल नंद जिंदाबाद। किस्मत लाल नंद जिंदाबाद। ये बात ला कंजर साहब ला हाथ ला झन भुला करके सरपंच के कहना। ये तो मोर बहुत सौभाग्य के बात है कि मैं किस्मत लाल नंद जैसे विधायक पाके मैं सरपंच बने हूँ। हमर तकदीर अपन किस्मत माने तकदीर। मोर कुछ हाथ नहीं है मोर गांव के विकास करे में, सिर्फ मोर विधायक, मोर भगवान, जो मोर गांव के विकास होत हे। अइसने विधायक ना तो हमर सरईपाली में कभू आए रहिस, ना भविष्य में एकर सिवाय कभू आए। विधायक का मैं बहुत, बहुत, बहुत दिन से वो गांव के भाई होगा। जोरदार ताली से स्वागत है। आज जो मोर नाम है, मोर गांव में नाम है, मोर गांव का तिहार में नाम है मोर। सिर्फ मोर, सिर्फ मोर आशीर्वाद रहेगा, बिल्कुल। और जो हिसाब से मोर गांव के विकास करत हे, मैं का विकास करत हूँ, मोर गांव के सरपंच भी है और मोर गांव के विधायक भी है। बस इसमें मोला पैसा से कमाना कुछ नहीं है, मात्र मोर गांव के विकास चाहिए मोला, मात्र विकास, विकास चाहिए मोला। मोर अंतरात्मा, मोर हार्दिक दिल से बोला, मैं ज्यादा कुछ तो बोल नहीं जाओ रे भाई मन, काबर मैं राजनीति में ज्यादा नहीं आन हूँ, लेकिन मोर किस्मत लाल नंद की जय, किस्मत लाल जी की जय, राहुल गांधी की जय, कांग्रेस पार्टी की जय। बहुत बहुत धन्यवाद सरपंच महोदय जी के बारह में विधायक जी संबोधित किए, उप सरपंच महोदय जी जो सब करेंगे। आज जो हमर साहू मोहल्ला में 10 लाख 20 हजार के, 10 लाख 20 हजार के जो सीसी रोड होइस हे, ई मोर भगवान के कारण होइस हे, अउ ई मोर भगवान के कारण तुमन आज ये सीसी रोड में चलत हो, नहीं तो जानत हो, आप मन खुद समझदार हो, ज्यादा नहीं बोलो। जोरदार ताली से स्वागत। और विधायक महोदय जी से निवेदन है, 2 मिनट बैठे, भगत पार्टी का आनंद लें। विधायक महोदय जी से निवेदन। साहू मोहल्ला के ओर से सभी, ये हमारे भगत पार्टी को निवेदन किया जा रहा है, वो खड़े होकर के नाच करके अपने कला को प्रदर्शन करें और उसके तुरंत पश्चात, तुरंत पश्चात नमस्कार। बोलो किस्मत नंद जी की जय। बोलो किस्मत नंद जी की जय। जिंदाबाद। नहीं, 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 साइड कर दूँ, कर दे।